ये बाप बताव। हम ना जानत रहनी नु कि आधा जमीन भैया जी के नाम पे बाटे। तो हम मरद के तनी मन जमीन नाम पे बाटे। बुढ़ावा मर गइल बा। बुढ़ावा कहतनी बुढ़िया मर गइल बा के अपन बड़का बेटा के नाम में लिख देलस। हम कम लड़की ना हनी ऐसन उनका के अपना डोरा में फंसाएम नु कि फंसियो जइहन निकल ना पहिन ओही में अझुरा के आ चिल्लाए लगिहन। का हम कोई सी घी निकाल हमें बुझाता इनो को मन करता कि बमा एक के हाथे पटक दे निकल जाई। का हम कोरी मन कोतनु मत लिखिनु मन कोता के भैया जी के हम पटा के जगह जमीनिया नु अपना नामे करवा ले त का मोर जत का होसन त मेरे प्यार से बतिया ले बुनु तो ओकन की जनिया से हमर से प्यारे करतिया। हम प्यार ना कर बस जमीनिया लिखवाई नाम में कहाँ गोइल बिया यू हो पड़ के अन्ना भइए जी लौकत नहीं रहती तो आज हम पूरा नाम का हो छटको जो देखो तनी जो तरह का अपने में बड़बड़ात रहत और बड़बड़ात रहत और बैठल रहत और बड़बड़ात रहत और का बड़बड़ात नहीं की रह दीदी जी का करी उतना में ऊपर टेंशन बाटे नु कहे लाग ना के दू आंखें ताकत नु हम ई सोचले ना रहनी जिंदगी में कब हम मानी के टेंशन होके के चाहिए कि बाल बच्चा बड़ा सन तहार कौन की चारो एने झुनझुना खेलत रहसन की इतना टेंशन बा। अरे झुनझुने से ना टेंशन होला तन मन रहे के चाहे रे का ना केहू के नामे बाटे 5 कट्ठा केहू के नामे बाटे आधा कट्ठा। का रे किस्मत हमारे किस्मत में ई सब लिखाई रहे मर गइल रे लगे दू आंखें ताक लेलू ई का बोलत ऐसे करने हुआ छटकी माने का बोलतनी जी निमने न बोलतनी नीमन का बोलत माने आज के करा के मारत स्ताना माने हम मर्दा जो घूरा पे फेंकल बाटे नु का हम मर्दा के नाम में कुछ नहीं खे का तोर मर्दा के नाम जमीन नहीं खे जमीन बाटे त कहां बा होता ना आधा काठा में तो एगो मुदैयो ना बैठी आधा कट्ठा जेकर जितना पड़ी उतना ही ना दियाई। हां बाऊजी के जितना माई रही मम्मी जी इतना रही हमने के दानी ना उहे के सब बांट के गोल बने ठीक ना आज कॉफी आ कहां बनी बुची जी बड़ी घरी शौकीनी में घूमतनी कहे लायके ना आ हंसली ओनी से आइम ना नु हंसली का करतनी जी बुची जी हंसतनी खाली बुझाता कि हंस के का जने का कली हम तो जानते हैं कि सब कोई हमरा से देख के जलबे करेला जल लो जय बाप रे बाप क्या है ऐसे बोलत रे छोटकी के तरह के देख के जलत रहता जय हम करे लगम नु तहिए पता चली ठीक बा छोड़ दे जाए हटाई छोड़े ए छोटकी देखत है ढेर बोलत रे ई सब ना कह जाला का कहत है रे आज तक बबुआ जी इतना दिन से रहनी आज तक एक वर्ड मुंह से ना कहनी नो कि हां भाभी हमरा नामे हई चीज नहीं खे उ नतिउ का कहियन उ नतिउ का कहियन उनकरा बुझाता नु कि खाए पिए के बाद सुते के बा उनका काम करे न क्यों जाते भईवा कमा के देते त खाई पीही आज बोल दे भईवा से त भईवा आलमा के अलगा कर दी उ नतिउ के त हाथ में कोड़ी चूल बाटे उ नतिउ ठीक रहता त हम इकुल देखे के पड़ी त हे भगवान बताओ ना इसका कथन ना कोई चीनिया जुबान चलावत ये दादाई 2 दिन के बहुरिया आए कहत के 2 कट्ठा 4 कट्ठा ढेर 2 कट्ठा 4 कट्ठा बुझाते हुए आज हमनी के बाबूजी के कहनी जाऊ कर मर्दा काका मां के देत रहे आदमी करत रहे आए हमार मर्द कमा के बूढ़ी के का करत रहो क्रिया कर्म कइला से का बैठल बड़ हो जा आई बैठी का बोला पानी ओने पियाव है का पीही का करत रहलू तू बैठ के जा कबे से तो का करी सोचा तनी है जो लीला देखो ए दीदी जी सुने ना हो देखी रोकला क्या का करते तनी जाके देखी तो का करता है जब देखा तब हमार लोग से खेले ला सर तो माने ई का शॉट के खड़ा बड़ी रे कनी माने का मान ले के भैया हमार बावन ठीक बा आजकल के भसरो सुरना मान जाला भैया लेका बावन अब का शॉट जा करवा में दिन टाइम आइबे कर सो अरे ठंडा उंडा लागो त कम से कम कुछ लाकावेला त सुने ना का करते अच्छा एगो बात हम कहत है हमरा के देखे ना तो भैया जी रो कुछ बुझाला ना अरे का उ देख ले तो कही कि देखो
बड़ होके आ छोटकी से बतियावत देखी घर के मेहरानू दाल बरोबर मुर्गी कैसे तुमने कहल जाला नु उ देखी आ एगो हमार देखी साला कितना फैसिलिटी में हम रहे अब तू पानी दे के गोइल बा नु अब खिसिया के गोइल अब किसिया का करी एगो बात कही भैया जी किसिया ना नु काहे खिसियाई का बात है हमरा बताओ? से प्यार करे ने अरे का तू कहत रू यार तो मने का गनी अब प्यार प्यार में तो थोड़े ना आंख बाटे अब लौकी थोड़े ना प्यार तो कैसहू आदमी से हो लेकिन जाला देखो हम नहीं की कर सकत नु ऐसे कि देखो जान जी नु तो छोड़ी ना कैसे जान जाइए जाना ही ना दे मियां जानी कैसे जान तो सच्चाई कभी छुपेला ना अरे जो ये सच्चाई जनाई तो ये वो घरी जनाई अभी नहीं खेनो जनात ठीक है भैया जी हम जाते हैं जौन सोचे को तुम सोच ले बताइए तो फदा में डाल दी हलो हमारा के यार लेकिन का करबो सुंदर तो बढ़ले भी है ना लेकिन हम ये सोची ना कि भैया जानी तू का हमारे बारे में सोची अच्छा ठीक बात देखो तनी अब लागत है कि परिवार से कुछ अर्चन करे के पड़ी टेंशन बाजी वाला बात करे के पड़ी तब वहीं जाके कोनो काम बनी ऐसे ना बनी ये बाप है देख आय हमार मर्द के पानी ले आके देती है वैसे में ना तो सट जाती है यही से लगता है चर्बियाल रहती है नु जब देखो जब बैठ के ही बोला तड़ी अच्छा देखो तनी कह दिन चल ठीक न न तो देख ऐसे अगर होई नु तो हम अपना मर्द के भी छोड़म ना हम करावे त ना ढेर देखो तनी के उड़तन ठीक न आ भीरी सटत नु उनका सब भीरी सटल निकालत तनी सब सटल निकालत तनी सटस कब तक कर में सटत तड़न बाप रे बाप ऐसे के मर्द करे लगे का आए मेहरार सब ओकर मर्द ओकर मेहरारू के बात मानेला लेकिन हमार मर्द नु हमार बात ना माने आ तारा कम खोजे ने होने से आ तू गोल कहां रहलो तन की समय गाना फुला ले तरू का है का फुलाई जाई पानी पी हाथ से खानो खाली खिया दी रहुआ के मुंह में सट के बैठत या कब गोदी में मत बैठा ले मैं तू आता ना काहे तू ऊपर तक सोचे लो हमारा ही ना बुझाला आगे तक तू सोच ले ए जी हम ऊपर तक ना सोचनी ठीक ना मान ले कि छोट भी आ तू ना रहबो मान ले कि तू नहीं खुए जा हैं तू अपना गांव में चल गेलू अब वो घर में भी है तू है ना हमारा के पानी या खाना दे काहे ना घर में बेत रह गोदी में सूती सट के बैठी हमने के भसु नहीं खा जा हैं हमने के भसु भी कब हमने के जुबान ना खोले नहीं जा है कपार पर से पल्लू ना नीचे गिरेला इस साला एगो आओ देखो तू माथा मत खराब करा मैं ठीक नो आ तू अपनी बात के लेके तू टेंशन मत कर तारा के बताओ तो नहीं सही में हाँ हम तो काहे टेंशन कर आ जब देखो तब तू कुछ ना कुछ किचकिचाते रहत रू आ खिसियाले रहत रू हमारा पर हाँ हम खिसियाल रहतनी तो खिसियाई रहतो तो ऐसे रास्ता ना चली काहे ना चली जी हां कैसे चली हम नरम बनिया तू गरम हो जीबो तो फिर कैसे होई काय रवा जोर बुझाई तो उन करम हम रवा के ना बोलब ना मैंने हम का करतनी का चाहतनी रवा सुततनी साथवा में करा सुतत नहीं किनु अच्छा इहो का बा कवर ठीक बा लेके सुतियो जाई तो हमरा से कह हम ना कह वो तो जान मार देबे ते बताओ यार जन बतिया हम सोचत रही तो उन्हें बतिया गेल अच्छा एक और किचकिचाई सब छोड़ावत नहीं सही कहत रहली ठीक कहत रहली कुनका चक्कर में उतना मत रही अब लागत है कि हमारा प्रेम भाव रखही के पड़ी ओकरा से और देख माजा कैसे है लड़का गेड़ाइए गुलसान लड़का आवत ल तो कुछ परेशान करत ल सना सरिया दिन तक कितना बढ़िया हमर लहसुन अब समझ जाए कि हां अब पटा देवे के पानी डाल देवे के बुरे का भैया का हो का करता अरे देखला ना कुल लड़का फैका आवत रसन कुल हां आ हम सरियावल जात नहीं कुल ईटा एने से उने कबार के करत रसन हम कर दियो तो सही हां छोड़ दो रहे तो एकरा के पटावे के बुए सोतन के पटा दही लहसुनिया तैयार हो तो कम से कम चटनी तो मिली नो हां हां ई कुल खोटियो ले ले बाड़ी सन देखा तोरा की सब्जियां नी तो का करबो तोरे में ले जाली खोट खोट के और का बढ़िया वो आवेले हमारा वाले तो जानते बा चटनी खानी लहसुन आ धनिया के बड़ा घरी खुश रह तोरा का बात रहता है आए तो खुश रहम ना तू का जानबो हैं कुछ कुछ के धनिया का चटनी खेबो लहसुन के तो खुश ना रही है
बोले काहे खाती बानी बुरबक पागल हो का बोले बानी काहे दो धनिया हो पलकत ये ओकरा के एबार शाम के जानत रहो एबार मन करत लिट्टी बनावे के बारा चलो चोखा दुआर लिट्टी। जा हाँ। कुछ बढ़िया कह दे तो खोटबे करिया साता ना हाथ छोरे बा दुआरे पर अब इज्जत सरिये देल हो चल ना तो तू जा द्वार पर ठीक न हां हम जाते तनी घरे काम बा ठीक न खाली घरे में रहत तू तो चाहे तो का करबो घरो तो देखल जरूरी बा न भाभी पे के लिए इतना ध्यान मत दे दो जानते बड़ा कि ना ध्यान देबो तो दिक्कत हो जी का अब बानी हम दुआरे पर हां तो दुआरे पर ह ठीक न ठीक है बा हां हम घरे बानी आओ दुआर पर ठीक बा जा अरे गुल का लगल बे रे बेटा मार धूर माटी में खिया में हम ना चाहे कि हमार लड़का फेंका धूर माटी में खेलस आई ए बिया नो दीदी जी के लड़की मार धूरे लेके एकर कपार ऊपर पर थोप देवे ले ई लड़का के हमारा बिगाड़ के रख देले बैठ गोलो मोटोर हमार लड़का के छोना हो ए मोनू छोनू हासिता चिक चिक खोली मुंह बोल मुंह बोवा हटे का हो का करते हो